रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवदन हन्ताटोपी समाला दण्डकमण्डलो दर्या करक्षका त्रैगुणरहित कलियुगे श्री स्वामी समर्तावता हृदारकपा ब्रह्मानन्दम् परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वा तीतं गगनसदृशम् तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यम् विमलमचलम् सर्वदे साक्षि भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि गुरु मानो वनस्पति धूम असु सूर्य मध्य गावधुना शर्वा सेमर्पन पेश सदृश मधु स्ना प्रयाचा क्रोचा परमेश्वर श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज दिवताभ्यो नम मधुस्ना समर्पया मधुस्ना शुद्ध उदक स्ना समर्पया सकल पूजाचारा गंध पुष्प करोमे ओम उपचाराधे प्रातरा पूर्व नमस्कार कौमे ओं स्वादुपवश दिव्यान जन्मे स्वाधुमेन्द्र स्वादुमि वरुणय वायस्पते मधुमा मद्द्रूत दिव्यशरियारी स्नापया तीतो भव सुरे श्री देश विघ्न वादते दे, स पंच महा

चतुर्धामन जोर्पा अद्या विष्ण करमाणि पशयत यतो व्रतानि पस्पशे इन्द्रसं युजासका विपन्नाव जागृहवाच समिन्दते विष्णयत परमापदम् ओ देवास्व त्वा सवितो ब्रे विष्णुर्व्या कृष्ण्या मनसदेत सूर्य मे बलाय श्रीसेनाध्याय करुणा करं संसार संसारसारं भुजगेन्द्रारम् सदा गु स्वामी समर्थम देवता व्यो नम कर्पूर निराजनम संगशयामे पूर्ण ब्रह्मा परमाय धीमहे अन्न स्वामी प्रचोदया श्री सद्गु महाराजेवताव्यो नमः मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि सद्गुरु स्वामी समर्थ महाराजेवताव्यो नमः प्रार्थनापूर्वा नमस्कारं करोमि हरि ओम् तत्स हरि ओम् तत्स हरि ओम् तत्स म श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरथ म्री स्वामी